जब माई बाप अपने लइकनी सन के खाना बनाओ ना के सिखावेला तो उ ना सीखे के चाहेली सन तो ससुरा जाली सन त का दशा होला तब फोन पर का कहेली सन सुनी लो। नैहर खेलल कूदल भइल सब बेकार रे माई तो पियावा मरल बाबेला ना के मार रे माई। रोटी जब बनावे चलनी जर के भइल करिया सास हमर खाए चलली फेंक दियली थरिया तो बोलू कवन मकारी उपाय रे माई अपियावा मरल बाबेला ना के मारे माई। ठीक कहत रहलू माई सिखला घर के कामावा बात तोहार मननी नाई पड़ताटे तानावा। छोटकी ननदी